डेरा इस्माइल खान में सिक्योरिटी फोर्सेस जो ऑपरेशन 7 दहशतगर्द जन बिड़ा मेजर शहीद ISPR मौजूद दराबन में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन में भारतीय हिमायत याफ्ता 7 दहशतगर्द मारिजी विया। फायरिंग की डेवट दौरान पाक फौज जो मेजर सप्तैन हैदर शहीद थी वियो। मारिजी वियल दहशतगर्दन के कब्ज़े मां हथियार ऐं बारूदी मवाद हथ कयो वियो। मारिजी वियल दहशतगर्द कानून लागू कंदे इदारनि जे एहलकारनि ऐं शहरनि जे क़त्ल में मुलविस हुआ। सिक्योरिटी फोर्सेस भारतीय सरपरस्ती में थींदड़ दहशतगर्दी जो नासूर पाणा पटण लाइ पुरज़म आहिनि। शहीद मेजर सप्तैन हैदर जी चकलाला डिवीज़न में जनाज़े निमाज़ अदा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़, फील्ड मार्शल आसिम मुनीर ऐं ॿियनि जी शिरकत। शहीद मेजर खे कोयटा में फ़ौजी एज़ाज़ सां मिटी माओ हवाले कयो वियो। दोस्त जहिड़ो दुश्मन दहशतगर्दनि खे तहफ़ुज़ ॾेई रहियो आहे। असांजी फ़ौज जा जवान ऐं ऑफिसर मुल्क ख़ातिर रोज़ानो क़ुर्बानियूं ॾेई रहिया आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो वफ़ाक़ी काबीना खे ख़िताब चयाईं। ख़ारिजी पाड़ेसरी मुल्कनि खां अची दहशतगर्दी पखेड़े रहिया आहिनि। मुल्क में दहशतगर्दी पखेड़ण जी कॾहिं बि इजाज़त न ॾिनी वेंदी। दहशतगर्दी जो हर सूरत में ख़ात्मो आंदो वेंदो। सियासत थींदी रहंदी। ही वक़्तु हथियारबंद फ़ौज सां गॾु बीहण जो आहे। बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख़्वाजा आसिफ़ चयो आहे त वफ़ाक़ी सूबनि खे दहशतगर्दी ख़िलाफ़ हिकु थियणो पवंदो। अफ़गानिस्तान सां ॻाल्हियूं थींदियूं। हाणे घणो थियो हिकु वफ़द अफ़गान अख़्तियारियुनि सां ॻाल्हियूं करण जे लाइ काबुल मोकिलण जी तजवीज़ ॾिनी वई आहे। अफ़गानिस्तान खां दहशतगर्दनि जा थाक ख़तमु करण जो मुतालबो कयो आहे। दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में समूरी क़ौम पाक फ़ौज सां गॾु बीठल आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो टेलीफोनिक राब्तो मौजूदा सियासी सूरतहाल बोर्ड ऐं परी पॉलिसी बाबति ॻाल्हियो। पीपल्स पार्टी नून लीग विच में सियासी माहौल के गरम करण बदिरां हिन वक़्तु बोर्ड मुतासिन जी बहाली ते ध्यानु ॾियणु घुरिजे। इन समूरे मामले जे करे वफ़ाक़ी वज़ीर सदर आसिफ़ ज़रदारी वटि मिलण आया हुआ। पीपी चेयरमैन जी तजवीज़ हुई त बोर्ड मुतासिन जी बहाली जे लाइ आलमी बिरादरी खां इमदाद जी अपील कई वञे। बिलावल जी तजवीज़ ते नाराज़ थियण जी का बि ज़रूरत न हुई। वॾे वज़ीर जूं मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवण त सदर सां जेकॾहिं वफ़ाक़ी वज़ीर मुलाक़ात कनि था त उनमें को हर्ज नाहे। मौजूदा हालतुनि में वफ़ाक़ी वज़ीर जेकॾहिं सदर सां मुलाक़ात कनि था त ज़रूरु का अहम ॻाल्हि हूंदी। हिन वक़्तु मुल्क में सियासी माहौल खे गरमाइण बदिरां इतिहाद जी ज़रूरत आहे। 10 ॾींहंनि अंदरि 2 सहाफ़ियुनि जे क़त्ल ते घणो अफ़सोस थियो। सहाफ़ी तुफ़ैल जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ हुकुम जारी कया विया आहिनि। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पार्टी जे सीनियर अॻवाननि जो हंगामी इजलास तलब करे वरितो। इजलास में मुस्लिम लीग सां जारी छिकताइण बाबति हिकमत अमली तय कई वेंदी। इजलास में सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी मेंबरनि समेत सीनियर क़यादत वीडियो लिंक ज़रिए शिरकत कंदी। बिलावल भुट्टो ज़रदारी आसिफ़ ज़रदारी ऐं हुकूमती वफ़द जे विच में थियल मुलाक़ात ते पार्टी अॻवाननि खे एतमाद में वठंदो। पाकिस्तान वटि वसीलनि जी न पर पॉलिसी रिथाबंदी जी खोट आहे। क़ौम जी तरक़ी जे लाइ बहितर मैनेजमेंट निज़ाम ऐं क़यादत जे इस्तेहकाम जी ज़रूरत आहे। रिथाबंदी तरक़ी वारे वफ़ाक़ी वज़ीर हसन इक़बाल जो कराची में मैनेजमेंट एसोसिएशन ऑफ पाकिस्तान लीडरशिप कॉन्फ्रेंस खे ख़िताब। संदसि चवणाइत पाकिस्तान अंडर डेवलपमेंट न आहे पर अंडर मैनेज मुल्क आहे। रिथाबंदी ऐं कारकर्दगी ते ध्यानु ॾियणो पवंदो। हुकूमत नौजवाननि खे जदीद स्किल सेखारणु ॾिसी रबकारी करे रही आहे त जीअं इंसानी वसीलनि खे तरक़ी ॾेई सघिजे। IMF ऐं पाकिस्तानी अख़्तियारियुनि जे विच में स्टाफ लेवल मुआहिदे में अहम अॻुभराई। IMF जी पधिराई मौजूदु प्रोग्राम ते अमल हुकूमत जे वाइदनि तहत जारी आहे। ॻाल्हियुनि में केतिरनि ई अहम मामलनि ते अॻुभराई थी, जिन में मालियाती नज़्म ज़ब्त बरक़रार रखंदे बोर्ड मुतासिन जी बहाली में मदद, नाणे जे ज़ख़ीरनि खे स्टेट बैंक जे मुक़ररु हदफ़ अंदरि रखण जे लाइ मुहतात पॉलिसी शामिल आहिनि। तवानाई जे शोबे में सुधारनि ऐं सरकारी इदारनि जे दायरे में घटिताई सगत शफ़ाफ़ियत ऐं गवर्नेंस खे मज़बूत बणाइण बि ॻाल्हि ॿोल जो हिसो रहियो। पाकिस्तानी अख़्तियारियुनि सां रहियल मामला तइ करण लाइ पॉलिसी सतह ते ॻाल्हि ॿोल जारी रखी वेंदी।
इसराइली हमास जे विच में अमन मुआहिदे मंसूबे जो पहिरियों मरहलो तइ थी वियो। ॿिन्ही धुरियुनि मुआहिदे जे पहिरें मरहले ते सयूं करे छॾियूं। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो त इसराइली हमास अमन मंसूबे जे पहिरें मरहले ते सयूं करे छॾियूं। समूरनि यरगुमालियुनि खे जल्द आज़ाद कयो वेंदो। इसराइल हिकु मुतफ़िक़ लाइन तहत पुठिते हटी वेंदा। मुस्लिम दुनिया इसराइल समूरनि पाड़ेसरी मुल्कनि ऐं अमरीका जे लाइ अज़ीम ॾींहुं आहे। कतर, मिस्र ऐं तुर्की जी महिरबानी जिन तारीख़ी बेमिसाल मुआहिदे खे मुमकिन बणाइण में किरदारु अदा कयो। इसराइली वज़ीर आज़म नेतन्याहू चयो त इसराइली यरगुमालियुनि खे घर पहुचाईंदा। हमास जो चवणु आहे त गज़ा जी जंग जे ख़ात्मे, इसराइली फ़ौजी वापसी ऐं यरगुमालियुनि जी मटासरा खे महफ़ूज़ बणाइण जे लाइ मुआहिदो तइ थी वियो। इसराइल खे मुआहिदे जी समूरनि शर्तुनि ते मुकमल अमल लाइ पाबंद कयो वञे। मिस्र जी मीडिया दावा कई त गज़ा जंगबंदी जो मुआहिदो पाकिस्तानी वक़्त मूजिबि 2 वॻे लाॻू थी वियो आहे। विच ओभर में अमुन जो तारीख़ी मौक़ियो आयो। वज़ीर आज़म पारां गज़ा जंगबंदी मुआहिदे जी आजियां। शहबाज शरीफ़ जो त आलमी बिरादरी क़ाबिज़ ताक़तुनि ऐं गैर क़ानूनी आबादकारी कंदड़नि खे जवाबदार बणाए। जंगबंदी जे लाइ मिस्र, कतर ऐं तुर्किया मुआहिदे जे लाइ अणखुट कोशिशूं कयूं। फ़लस्तीनियुनि जेके तकलीफ़ूं बर्दाश्त कयूं उहे ॿीहर न वरछाइण घुरिजनि। गॾियल क़ौम जे सेक्रेटरी जनरल पारां गज़ा जंगबंदी मुआहिदे जी आजियां। धुरियुनि खे मुआहिदे जी शर्तुनि ते मुकमल पासदारी जी अपील। एंटोनियो गुतेरेस चयो त मुस्तक़िल जंगबंदी खे यकीनी बणायो वञे ऐं जंग हमेशह लाइ बंदि थियणु घुरिजे। गज़ा में इंसानी इमदाद ऐं ज़रूरी वापारी सामान जी दाख़िला खे यकीनी बणायो वञे। इसराइल ऐं फ़लस्तीन खे अमन सां रहण लाइ 2 रियासती हल लाइ वञे। कतरी परॾे वज़ारत जो चवणु आहे त गज़ा जंगबंदी जे पहिरें मरहले ते मुआहिदो तइ थी वियो। मुआहिदे तहत जंग जे ख़ात्मे, इसराइली यरगुमालियुनि, फ़लस्तीनी क़ैदियुनि जी आज़ादी ऐं इमदाद जी फ़रहमी मुमकिन थींदी। सिंध हाई कोर्ट सखर बेंच पारां सिंध जे समूरनि ज़िलनि में दिलि जी अस्पताल या यूनिट्स क़ाइमु करण जो हुकुम। अदालत पारां SICVD ऐं सरकारी अस्पतालुनि में मरीज़नि खे दवाऊं इलाज ॾियण जो हुकुम। अदालत पारां सरकारी अस्पतालुनि में सहूलतुनि, डॉक्टर्स अमले जी खोट ऐं दवाऊं न मिलण ते सेक्रेटरी सिहत मथां कावड़ जो ज़ार। सेक्रेटरी सिहत चयो त अस्पतालुनि में सहूलतूं ॾियूं पिया नथियूं मिलनि त शिकायत कई वञे। जस्टिस ज़ुल्फ़िकार अली चयो त पन्याकिल जी अस्पताल में इलाज न थियण ते वालिदेन क़ुरान शरीफ़ खणी एहतिजाज कनि था। छा इहा शिकायत नाहे? डॉक्टर सुबुह 8 वॻे अस्पताल जी विज़िट करे हलिया वञनि था। अव्हां खे सभु शयूं नोट करायूं आहिनि। ईंदड़ ॿुधनी ते नतीजो मिले। मेहर थाणे भरिसां हथियारबंदनि जी फायरिंग में चाचू ऐं भाइटियो क़त्ल। मेहर थाणे खां कुझु मीटरनि जे फ़ासिले ते जवाबदारनि हथियारनि जा मुंहुं खोले छॾिया। गोलियूं लॻण सबबि चाचू ऐं भाइटियो मारिजी विया। मक़तूलनि जी राधण जे ॻोठ गुलाम जावरी वासी बख़्शल ऐं अजीब जावरी तौरु सुञाणप। वाक़े खां पोइ लाश अस्पताल मुंतक़िल। कदकोट में ख़ानगी मेडिकल सेंटर ते हथियारबंदनि जो हमलो। फायरिंग में 1 ॼणो मारिजी वियो। मेडिकल सेंटर ते हथियारबंदनि जी फायरिंग में टेक्नीशियन अब्दुल जब्बार क़त्ल थी वियो। वाक़े खां पोइ जवाबदार फरार। पुलिस पहुची लाश अस्पताल मुंतक़िल कयो। पुलिस मौजूदु वाक़ियो बंगवार ऐं मोहम्मदानी बिरादरी जी 2 धुरियुनि में हलंदड़ तकरार जो नतीजो आहे। मिरप माथिले जे शहीद साफ़ी तुफ़ैल हैदराणी जो क़त्ल ऐं सदमे में फौत थी वियल भाइटी रीना जो केस दाख़िल। मक़तूल साफ़ी जे चाचे नादिरनि जी फरियाद ते दाख़िल FIR में हफ़ीज़, खलील, असगर समेत 6 सुञातल ऐं 2 अणॼातल जवाबदारनि खे नामज़द कयो वियो। पुलिस हिकु बि जवाबदार गिरफ़्तार न करे सघी। पुलिस जो चवणु आहे जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा हया विया, पर जवाबदार अॻुवाट जे घर ख़ाली करे फ़रार थी विया आहिनि। सकरन में बेदर्दी सां क़त्ल थियल मासूम न्याणी हीर बागड़ी जे क़त्ल में मुलज़िम जवाबदार मामू मुबैना पुलिस मुक़ाबले में मारिजी वियो। पुलिस मौजूदु गिरफ़्तार जवाबदार ओम प्रकाश खे मुक़तूला जे कटिल बाह ऐं सोननि वालिनि सां पियल हुजण वारे हद जी निशानदेही करण जे लाइ वठी वियासीं त फरार थियण जी कोशिशि कई। फायरिंग ॾे वठि दौरान मारिजी वियो। 4 ॾींहं अॻु मासूम निगरी खे सोनी वाली फुर करण बाद कन ऐं बाह कटे बेदर्दी सां क़त्ल कयो वियो हो। बलूचिस्तान जे इलाइक़े वेंदड़ में ख़ौफ़नाक रोड हादसो। 4 ॼणा फौत थी विया, 7 ॼणा ज़ख़्मी। हब खां बेला वेंदड़ पिकअप गाॾी तेज़ रफ़्तारी सबबि गलती थी पई। हादसे बाद फौतनि जी लाश ऐं ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल।
गमट भरिसां पुलिस जो नंढी उमिरि जी छोकिरी जी शादी दौरान छापो। घोट समेत 3 ॼणा गिरफ़्तार। घोट रोहल चंबाणी में नंढी उमिरि जी छोकिरी जी शादी जे इतिला ते पुलिस छापो हयो। पुलिस घोट अली गोहर, बाड़ी जे वालिद बरकत चंबाणी ऐं मौलवी इलियास खे गिरफ़्तार कयो। जवाबदारनि खे लॉकअप करे चाइल्ड मैरिज एक्ट तहत केस दाख़िल। एचओडी गुलाम हैदर में सारिन जगह में लात गैर कानूनी कटौती खिलाफ एहतजाज। एसडीपी पारां आबादगारनि कारकुननि एहतजाज की रैली कढी। मुख्तियारकार ऑफिस ॿाहिरां धरणो हयो। फरीदाबाद में आबादगारनि सारिन जो अघु घटि मिलण खिलाफ एहतजाज कयो। अॻवाननि चयो त सारिन जो घटि हुजण ऐं गैर कानूनी कटौती सबबि आबादगारनि हारियुनि जो मुआशी नुक़सान थी रहियो आहे। नोटिस वठी सारिन जो मुनासिब अघु ॾियारे गैर कानूनी कटौती बंदि कराई वञे।